सतगुरु से गम आई संतों, सतगुरु से गम आई रे। ये सतगुरु मेहर करी मुझ ऊपर, ऊंघा बाण घट माई। हाँ, हाँ, सतगुरु से गम आई संतों, सतगुरु से गम आई रे। ये सतगुरु मेहर करी मुझ ऊपर, ऊंघा बाण घट माई। हाँ, केवल ज्ञान भयो सतगुरु से, वां बिना दूजा नाई रे। ये अगम निगम दो साखा देवे, सतगुरु अलख गुसाई। हाँ, चारों कोणे 84 जाति, 14 लोक रे माई रे। ये सब जग ग्रह भयो अविनाशी, सच्चिदानंद गुसाई। हाँ, भाई सतगुरु से गम आई संतों। सतगुरु से गम आई ओ। ये सतगुरु मेहर करी मुझ ऊपर, ऊंघा बाण घट माई। आहा। हाँ, माया खेल अनंत गुण कहिए, होय होय मिट जाई रे। ये सत चित आनंद मरे न जलमे, ज्यों का त्यों है साई। हाँ। हाँ, माया खेल अनंत गुण कहिए, होय होय मिट जाई। आई रे। ये सच्चिदानंद मरे न जलमे, ज्यों का त्यों है साई। हाँ। भाई सतगुरु से गम आई संतों। सतगुरु से गम आई रे। सतगुरु मेहर करी मुझ ऊपर, ऊंघा बाण घट माई। हाँ। महात्मा लोग, अरे भाई, सतगुरु से गम आई, सतगुरु मेहर करी मुझ ऊपर, पछे ऊंघा बाण घट माई। केवल ज्ञान भयो सतगुरु से, वां बिना दूजा नहीं। अगम निगम दो साखा देवे, तो सतगुरु अलख गुसाई। संतों भाई, सतगुरु से गम आई। चारों खाण 84 जाति, 14 लोक रे माई, सब जग ग्रह भयो अविनाशी। भाई साहब, हेलो, सब जग ग्रह भयो अविनाशी, सत चित आनंद गुसाई। के भाई गुरु महाराज तो आदो अनादि है, अबे नहीं है, गुरु महाराज तो आदो अनादि हाले रिया है। माया खेल अनंत गुण कहिए। माया एक चीज एड़ी है कि हमें है के अनु के भगवान और आ जावे तो ठीक रहे, और आवे तो ठीक रहे, पण वो मन नहीं कहे कि भगवान आप थोड़ी शांति करो, वो नहीं कहे। माया खेल अनंत गुण कहिए, होय होय मिट जाई। सत चिदानंद मरे ना जलमे, सत कभी नहीं मरे। सत चिदानंद मरे ना जलमे, ये ज्यों का त्यों है साईं। संतां भाई, सतगुरु से गम आई। एक महाराज हा, महाराज एक गांव रे मांय गया, अने एक महाराज को गरीब आदमी हो, तो भगवान हेंगो ने निंदे। आज तुलसी भाई ने आप भगवान के, आज भगवान राम राजी है। तो अण भो में नी, आगला भो में नी, उण भो में नी, वण भो में नी, कण टेम में वोंटियोड़ा है। ए आगला भो में वोंटियोड़ा है, तो आप उन्होंने मिलिया, मिलिया ने मिली ले। अन मिलिया तो आपां तो ओज केणो भाई ने, के जड़ा मिलिया जड़ा शांत, वो शांत रहो। भगवान बहुत बढ़िया है, खुश रहो। गरीब आदमी जो गयो के महाराज मने बड़ा बड़ा ने उपदेश है, महाराज मने कोई दो। महाराज के भाई थारे कोई भला है के महाराज खावा रे फोंपा पड़े। के भाई फोंपा पड़े तो मूं के करूं? के महाराज थोड़ो बहुत कृपा करो गुरुदेव आप। गुरु महाराज कृपा करे, गुरु महाराज कदी आश्रय तृष्णा नी करे। तो कियो कि भाई कर हाथ लंबो, लंबो हाथ करियो के एक लिंगटी खोंची। के देख भाई, सुबह उठ तो हनान पाठ करजे, दिया बत्ती करजे, अन वो दुपड़ो वे वापसी रो, जो वो ऊंसो लीजे, जो तने 1 रुपयो मिल जाई। उण टाइम रुपयो बड़ो भारी हो। वो आप दिया बत्ती करने भगवान री पूजा करने आप ऊंचो कीधो के 1 रुपयो मिल गयो। महाराज उपदेश दिया उणने कियो के महाराज तो गया, महीना दो महीना 4 महीना महाराज पाछा आया, रुपयो उणने थोड़ो गुजारो बढ़िया हाले, बाल बच्चा रो फल फलाणो, गायों भैंसों बढ़िया हाले। आया महाराज गियो पाछो जाने, बापजी हरिओम। कहो बच्चा की करे? के बापजी है तो ठीक, पण थोड़ो देखो आप। हाँ, थोड़ो और देखो। बापजी के भाई कर हाथ लंबो, एक मिंडो दीदो, 10 रुपया मिल गया। के जा 10 रुपया तने मिल जाई। महाराज कियो भाई वाह भाई, महाराज पाछा 4-6 महीना गया। अन भाई देखो आप दीवा धूप करने करे, ऊंचो धूप 10 रुपया मिल जाए। भाई रो गुजारो ठीक हालवा ढूको। और 4-6 महीनों पाछा आया। भाई तो थोड़ो खेत बाड़ी ले ली दी ने, गायों भैंसों ले दी ने, बढ़िया यूं टबारो हालवा ढूको। हालवा ढूको ने महाराज 4-6 महीनों पाछा आया। आया महाराज तो देखने बोलिया, बापजी हरिओम। अरे आओ बच्चा, आपके तो रंग माथे आया, गाल बारे आया भाई। के बापजी आया है, पण थोड़ा थोड़ा और देखो। हाँ, आपरी मेहरबानी है। हाँ, हाँ, महाराज कियो रे भाई, हमें तो घणा नी यार। के बापजी थोड़ा कृपा करो, ठीक रहे। महाराज कियो कर हाथ लंबो भाई, तो आप एक मिंडी वने और दीदी, 100 रुपया वने रोज मिलवा ढूका। हाँ, जय हो सा। जो 100 रुपया मिलवा ढूका तो भाई तो अब आप दो चार गाड़ी लायो, दो चार आप टेम्पा लायो ना, एक दो मिलो ने, जो ने, बढ़िया कारोबार वेगो। हरिओम, हरिओम साहब, हरिओम भगवान। भाई साहब रे बड़ो कारोबार वेगो। हरिओम साहब। भाई देखने बोलियो, बे महाराज 4-6 महीना गया बारे, अन महाराज तो भाई रे तो बड़ा यूं तोपखाने माथे आयो। पुनः भाई, तोपखाने माथे आयो ने मुंडा माथे थोड़ी चलकी वापरी। हाँ, पग ऊंचा विया, ऊंचा पग माथे हालवा ढूको। महाराज आया वटनू, भाई देखे महाराज आगा यार, ऊबो ढूमणो पड़ी, बापजी हरिओम करना पड़ी ने टेम लागी। तो भाई तो आप पतली गली में निकलियो के बापजी धक्के तैयार। हाँ, वटनू निकलियो के मां तो बापजी धक्के आ गया। पाछो निकलियो अण गली में के धक्के भगवान गुरु महाराज तैयार। बापजी कह रहे, भाई अतरो हेक्यो बग्यो कियो दियो भाई, बात कहूँ हुई है, बोल तो खरा। के बापजी एक 5 मिनट पाछो आऊं मिलूं मैं, थोड़ो काम घणो बापजी, वटने मी ले ले, वटने गायों ने भैंसों, दो चार दुकानां, दो चार मोटरों ने। हाँ, टेम कोनी बापजी। महाराज कियो टेम कोनी भाई? हटिया, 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 उलपड़ा। उलपड़ा, थारो हैंग बंद मेड़ दूं। उलपड़ा। आयो के हाथ लंबो कर, ला। महाराज को आप माथे फेरियो। ओ ले। वाह बाबू, बढ़िया, बढ़िया भर जाओ भाई। वाह, तने टेम कोनी वीरा। तो भाई, गुरु महाराज तो एक बड़ा दयालु वे। सतगुरु जी महाराज की जय हो। आए हुए महान पुरुषों री।